प्यारे भाई और बहन मन, बीते शिक्षा में हमरे मान ई पवित्र बाइबल के साधारण परिचय के सुन ली। आज मैं पुराना नियम के पहला भाग, जेके हमरे पांच ग्रंथ कहिला, उकर शिक्षा देख जात हूँ। पांच ग्रंथ में पांच ठो पुस्तक आवेला: उत्पत्ति ग्रंथ, निर्गमन ग्रंथ, लेवी पुस्तक, गणना पुस्तक और विधि विवरण पुस्तक। ये पांच पुस्तक के हमरे पांच ग्रंथ कहा थी, लेकिन यहूदी मानी के तोरा चाहे हिंदी में तौरत नाम दे रहा है और यहूदी मान लगिन ये पांचों पुस्तक एक विशेष ठाव लगेला। तोरा केर माने ही के मन के लगिन शिक्षा, चाहे निर्देश, चाहे इंस्ट्रक्शन अंग्रेजी में कहब। और से लगिन यहूदी मन के सोच रहलक, ई तोरा ठू ईश्वर के साथ के संबंध, जेके हमरे विधान कहिला, विधान के साथ में जोड़ल रहलक और ईश्वर अलग अलग समय में अलग अलग आदिमन संगे ये विधान के रख के अपन प्रजा के साथ में संबंध के आगे बढ़ा लाए। विधान के आधार में हमरे तीन भाग देखिला, तीन ठू पॉइंट हमरे देखिला। पहला है कि ईश्वर बचाव के लगिन वचन देवेना और दूसरा है कि आदमी मन ठिल्ले ओहे बचाव के आधार में आसरा करायना और तीसरा ही के विधान के एक चिन्ह रखल जाएला जे येत करवाएला। तो चलो, हमरे मान पहला पुस्तक, जेके हमरे कहा थी उत्पत्ति ग्रंथ, वो आधार में हमरे मूल शिक्षा मन के जाने कोशिश करब। उत्पत्ति ग्रंथ के हमरे मूल तौर से दुई भाग करे पड़ब, 1 से 11 अध्याय और 12 से 50 अध्याय तक। पहला भाग में हमरे मान जे के 1 से 11 अध्याय, इकर में हमरे दुनिया की सृष्टि और आदिमान के सृष्टि के बारे सुनीला और ई वैज्ञानिक दृष्टिकोण से लिखल ना लगे, लेकिन धार्मिक तौर से, यानी ईश्वरीय सोच से आदिमन के शिक्षा देख लगिन लिखल जाहे। से लगिन हियाँ जे 7 दिन के सृष्टि कथा है, कि हमरे के विज्ञान के सोच विचार से देखे के नाखे, लेकिन धार्मिक लेखक मन का सोच लई के चाहे का शिक्षा दे सोचलाएं, उके हमरे के देखे का है। तो हमरे सबसे पहले देखिला आदम और हेवा के सृष्टि के साथ में ईश्वर उमन के साथ में विधान बनालाएं, रखलाएं और उ रहला के उमन सृष्टि के देखभाल करवाएं, लेकिन उमन ईश्वर के इच्छा के विरुद्ध गलाएं। दूसरा में हमरे देखिला नुआस के समय में आदिमन ईश्वर के इच्छा के विरुद्ध गलाएं, से लगिन प्रभु परमेश्वर जल प्रलय के साथ में आदिमन के जे डहार से, सच्चाई डहार से अलग हो जा, मन के नाश कर लाए। लेकिन नुआस के परिवार के साथ में और एक नया कहा नया वंश शुरू कर लाए। और तो यह लेखे हमरे देखिला ईश्वर और नुआस के साथ में विधान होलक। वो विधान में ईश्वर कहे ना कि मोय और मानवा जैत के ऐसे नष्ट नहीं करबो। सेकर लगिन वो इंद्र धनुष के दिलाएं। हमरे ये पहला भाग में देखिला यह लिखे कुछ पुराना बात माना है। लेकिन दूसरा भाग ही के 12 अध्याय से शुरू होला, इके हमरे कहा पुरखा मन के इतिहास, पूर्वज मन के इतिहास। ये पूर्वज मन हिकाएं अब्राहम, इसहाक, याकूब और याकूब के 12 बेटा मन। और इस भाग में हमरे मन देखिला ईश्वर। अब्राहम के साथ में भी विधान स्थापन कर लाए और ऊ जब भी अब्राहम और उकर पत्नी सारा के छुआ पुता नहीं रहलाए, लेकिन ईश्वर उमन के करार कर लाए, उमन के प्रतिज्ञा कर लाए कि उमन के एक देश देबाएँ, एक जगह देबाएँ, एक जमीन देबाएँ और साथ में उमन के परिवार में बहुत भारी संख्या के संतान संतति मन के देबाएँ और ई का जरिए से दुनिया के सब आदमी के आशीष मिले। तो यह लिखे करार के वचन के ईश्वर अब्राहम संगे कर लाए और उके इसहाक संगे भी और पछे याकूब संगे भी करते गए। तो हमरे देखा थी ईश्वर और विश्वासी मन के, चाहे अब्राहम के वंशवार मन के साथ में संबंध स्थापित होते गलक। उत्पत्ति ग्रंथ में हमरे मन देखिला, यह लेखे ईश्वर के विधान के शुरुआत होलक। लेकिन आगे चल के हमरे दूसरा पुस्तक जिया है निर्गमन पुस्तक, ये निर्गमन पुस्तक में हमरे इसराइल जे मन मिस्र देश में गुलामी रहलाए, वो गुलामी से छुटकारा होए के घटना के हमरे मन सुनीला और पढ़िला। इसराइली मन मिस्र देश में करीब 400 साल के समय हुआ रहलाए और फराव राजा मन के गुलामी बन गए। काम करे में और रकम रकम के हिसाब से फराव राजा मन के गुलामी बन गए। उमन यहाँ से भागे खोजलाए, लेकिन भागे नहीं पारलाए अपन इच्छा से। ईश्वर के योजना अनुसार मूसा नबी के वही समय में चुनाव होलक। ईश्वर के चुनलाए और उका जरिए से उमन मिस्र देश से, फराव राजा के गुलामी से उमन छुटकारा पलाए। कैसे उमन मूसा नबी के अगुवाई से छुटकारा पलाए, उकर बारे हमरे मन सुनीला, लिखाला है निर्गमन ग्रंथ के 12 अध्याय में, जेके हमरे एखान कहिला। उमन के लगिन जे छुटकारा के घटना होला, ओके हमरे पास्का परब कहिला। उकर बारे हुए वर्णन रहे और उकर पाछे हमरे देखिला, इसराइली मन मिस्र देश से आए के मूसा नबी के अगुवाई से उमन सिनै पहाड़ बाटे जाए ना। सिनै पहाड़ ऊपरे ईश्वर मूसा नबी के जरिए अपन प्रजा यानी इसराइली मन के साथ में विधान के वो ठहराए ना और हुआ उमन के यह कहे ना 10 नियम देख के कि मोए तोहार प्रभु ही को, मोए तोहार ईश्वर ही को, मोके छोड़ के तोहरे और दूसरा मन के, दूसरा देवी देवता के सेवा ना करबा। और से लेके परिवार और पड़ोसी मन के बीच में जियक लगिन उमन के हुकुम मन दिलाए। तो इके हमरे 19 अध्याय में पाविला और दूसरा भाग में, चाहे दूसरा अध्याय मन में हमरे पाविला उमन के कैसन ईश्वर के इच्छानुसार जियक चलेक होवी। तो ई तो निर्गमन ग्रंथ के गोटेक विशेष घटना ही के बंधन से, चाहे दासत्व से, चाहे गुलामी से छुटकारा पावे के ई उमन के मान में रह गलक और उमन अनुभव कर रहे कि ईश्वर उमन के ई घटना में मदद कर रहे हैं। ईश्वर के सहायता से उमन छुटकारा पाए हैं। पांच ग्रंथ के तीसरा पुस्तक है के लेवी पुस्तक और ये पुस्तक में विषय अनुसार हमने देखा उमन के बलिदान चढ़ा के रीति रिवाज, पुरोहितई और शुद्ध अशुद्ध के सोच लेके जीवन बिताए के बारे में लिखा है। मुख्य बात रहलक, प्रभु ईश्वर उमन के कहलाए, मोए जैसन पवित्र रहो, तोहरे भी मोर पवित्र प्रजा, तोहरे भी प्रजा हिसाब से एक पवित्र प्रजा बन जावा। से लगिन उमन के शिक्षा दियाल जा है, कैसे उमन खेती बाड़ी के कमाई से, खेती बाड़ी के फल के उमन बलिदान चढ़ावाए, पशु बलिदान कैसन मन चढ़ावाए, ये सब के बारे लिखाला है। पाप क्षमा पावे के लगिन, चाहे ईश्वर से कृपा पावे के लगिन। फिर पुरोहितई। चाहे लेवी गोष्ठी, पुरोहित गोष्ठी रहलक, सकर से उमन के बारे बहुत लंबा चौड़ा लिखल है, जकर से कि उमन ईश्वर और इसराइली जनता के बीच में उमन बिचुआई करवाएं। आखिरी भाग में लिखल है शुद्ध अशुद्ध के चीज चाहे जिनिस मन। ईश्वर मन के यह शिक्षा दिलाए कि जे चीज मन अशुद्ध ही के, उमन से उमन के दूर रहे के चाहिए और जे चीज मन शुद्ध ही के, उके व्यवहार करे के चाहिए। ये लेके हमरे लेवी पुस्तक में सुनीला और लेवी पुस्तक के विषय वस्तु ही के कैसन उमन ईश्वर के प्रजा हिसाब से पवित्र बन के चलबाएं। गणना ग्रंथ के पांच ग्रंथ के चौथा पुस्तक, हमरे अंग्रेजी में के नंबर्स कहिला। गणना नाम दियाल गेलक कारण कि इसराइली मन के 12 गोष्ठी के हुआ गिनती होलक, से कारण से पुस्तक के नाम के गणना ग्रंथ रखल जाए। ये पुस्तक के विषय वस्तु ही के इसराइली मन कैसन सिनै पहाड़ के पाछे, चाहे सिनै पहाड़ से विदा लेवाल पाछे एक जगह रहलक, उ जगह के नाम रहलक कादेश बर्निया। हुआ से उमन कैसन पारान गेलाय और पारान से उमन मोआब गेलाय, यानी इसराइली मन के मारुभूमि के यात्रा के बारे हियाँ बखाना है। और ये यात्रा एक साल की 2 साल नहीं लगलक, लेकिन 40 साल लगलक। 40 साल यह लगे लगलक कि उमन ईश्वर के इच्छा अनुसार उमन नहीं चल रहे और ईश्वर के शक्ति में उमन संदेह कर रहे, से लगिन उमन के दक्षिण वर्ष से प्रतिज्ञा के प्रदेश के ढुके नहीं होलक, लेकिन उमन बुइल के जर्दन के पार जाए के उमन प्रतिज्ञा के देश के बटे गए। तो से लगिन ई पुस्तक में उमान के अविश्वास कहब, चाहे उमान के यात्रा कहब और मूसा नबी के विरुद्ध में उमान जे गुठियाल हैं, काम करना है, उस सब के बारे वर्णन है। लेकिन आखिरी में उमन के हिसाब किताब लगल गलक, कारण कि 40 साल के भीतरे में ढेर मन मोर जा रहा है, ढेर मन जे मन छोट रहा मन बढ़ रहा है और से कारण से ई गोट जरूरत रहलक उमन के बीच में मन कितना संख्या में रहना है, उके हिसाब करे। तो ये भाग में हमरे मन मारुभूमि में यात्रा के बारे सुनीला। पांचवा पुस्तक ही के विधि विवरण पुस्तक, अंग्रेजी में कहिला ड्यूट्रोनॉमी। ये पुस्तक के ड्यूट्रोनॉमी दिया जाए है अंग्रेजी में नाम, यह लगिन कि दूसरा बेर लगिन दास नियम के हियाँ भी और एक बेर लिखा है, से कारण से के विधि विवरण हिंदी में, लेकिन अंग्रेजी में ड्यूट्रोनॉमी कहल जाए है। तो ये पुस्तक गोटेक उपदेश देवे के ढांचा में लिखल जाए, यानी मूसा नबी आखिरी बेर लगिन उमन के शिक्षा दिलाए, उपदेश दिलाए कि कैसे जखन उमन प्रतिज्ञा के प्रदेश में ढुकबाएं, उमन से समय उमन के व्यवहार, उमन के विश्वास, चाहे उमन के चले के ढांचा कैसन होके चाहिए। यह लिखे उमन के फिर से शिक्षा दे हैं। ये पुस्तक में हमरे 6 अध्याय 4 से 5 में पाविला उमन के विश्वास के ठोस बात, जेके यहूदी मन शेमा इसराइल कहा ना अपन भाषा में, लेकिन हमरे हिंदी में कहे पर अब सुनो इसराइल। और सुनो इसराइल विनती प्रार्थना सब दिन उमानु के दोहरात रहला है और हुआ लिखा है एक ईश्वर ऊपर विश्वास करेक, एक ईश्वर ऊपर विश्वास करेक, सारे दिल से, सारे मान से, सारे शक्ति से। और ई गोट उमान के बार गोटे विश्वास के बात रहलक। तो यह आधार में उमान के आगे भी चले लगिन शिक्षा दियल गलक। तो विधि विवरण ग्रंथ में और लिखल जाए कि यदि उमन विधान के अनुसार चलबाएँ, उमन के आशीर्वाद मिले और विधान के अनुसार यदि नहीं चलबाएँ, उमन के सजाई मिली। और यह आधार में हमने 30 अध्याय में भी पाविला, उमन के कहल जाए, तोहरे मन चुना, जीवन के चुनबा कि मरण के चुनबा, तोहरे के ऊपर है। तोहरे यदि अपने के बेस चलाबा, आज्ञाकारी होबा, तो आशीर्वाद पाबा। और आज्ञाकारी नहीं होबा तो तोहरे के अभिशाप मिली, तोहरे के सजाई मिली। यह लेखे उमान के शिक्षा और उपदेश के तौर से मूसा नबी उमान के शिक्षा दे हैं। मूसा नबी आखिरी बाटे हमरे सुनिला ओकर मारन होलक, लेकिन मूसा नबी के पछे जोशुआ उमन के अगुवाई करे लगिन चुनाल गेल। से कारण से जोशुआ के बारे हमरे सुनिला और ऊ पछे प्रतिज्ञा देश के ढुके के बेरा ऊ अगुवाई कर लाए। ख्रिस्त में भाई और बहन मन, हमरे ई पांच ग्रंथ पुस्तक के हमरे सुनली। यहूदी मन इके तोरा कहाय ना और वास्तव में इकर अनुवाद भी करल जाहे नियम, लेकिन नियम अनुवाद तो उतना सही तो नहीं होएला। असल में ई गोट गोट एक शिक्षा के पुस्तक है के और इसराइली मन ईश्वर के साथ में कैसे संबंध के जोड़ के रख रहे हैं, यानी विधान के अनुसरण चल रहे हैं, ये आधार में लिखल जाहे। उमन के अनुभव के, उमन के घटना के और इसराइली मन अनुभव कर रहे हैं कि ईश्वर उमन के कतना मदद कर रहे हैं। जेखन उमन मुश्किल में रह रहे, चाहे जेखन उमन गुलामी में रह रहे, प्रभु ईश्वर है उमन के यहाँ से निकला लाए से। लेकिन ईश्वर पर विश्वास के एक घटना चाहे इतिहास लिखल जाए और ये भाग में हमरे कहे परब, इसराइली मन के विश्वास के गोटे यात्रा शुरू हैला। ई भाग में ई पांच ग्रंथ के पांचों पुस्तक के मिला के हमरे देखे परब कैसे इसराइली मन प्रभु के प्रजा होलाए और कैसे प्रभु के प्रजा हो के जिए और चले लगिन उमान के शिक्षा और निर्देश दियाल जा है।